पैसा। लात हँव, लात हँव। अभी मजा आएगा ना भिड़ू। देखा भौजी, अब तुमन के शादी हो गे हे, त भैया ल बने पैसा गिने बर कहिहा। हाँ ना जी, देबो, देबो। जा ना ता। रुका, कहि जात हँव। दादा, 500-500 के नोट दे देवा न जी, दे देवा, सब ला दे देवा। मैं तो कहिथँव पूरा जायदाद ला नाम कर देवा। 500 बस देथों जी। नहीं, कोई जरूरत नहीं, देहे के लइका तो हे, 10-10 रुपया दे देवा ना, 500 देत हवे। लेवा, ठीक हे, 10-10 दे देथों। अले नोनी, अरे 10-10 रुपया ले लिहा हे। बस 20 रुपया? का करिहा अब? चित्तहा चीज तुँहर भैया हा। कहे हँव 500-500 के नोट ला दे देवा कहिके, त आके 10 रुपया देत हवे। ये भगवान, क्या जुल्म है।